ए मारा बेटा, क्यों रोवे? थारा खोळा में लेन बैठी मारा सकला, चुप रे जा। अरे, थार मम्मी ने हुवा दे थोड़ी। ए भाई, रात रा सोरी लाण हेंग रात रात जागे। दे तू हुवा दे मारा बेटा, मैं तने खोळा में लेन बैठी नी। हाँ, हेलो, बोलो भाभी। की करो, ठीक हो? हाँ बाईजी, मैं तो ठीक हूँ, थे की करो? ने थारो दोईतो ने पोतो ने की करे, ठीक है? हाँ भाभी, ठीक है। अरे भाभी, दोईती वी है ने पोतो वियो। अरे आ दोईती तो हेंग रात ताळे, हेंग रात ताळे, जको नीठा नीठ हमें खोळा में लेन बैठी, जणे कटी चुपचाप बैठी। ने आ थोड़ी हुती है टीना, नीतर हेंग रात हुवा ही नी दे सोरी ने। ए भाई, मैं तो होचूं के हे, आ तो पीर में है, जणे मैं अतरो ख्याल राखूं अनो। हाई हावरा में वे तो कीकर करे मारी सोरी, मने तो देण आवे जोरदार। जण वास्ते मैं राखूं री हूँ एक तार। हाँ बाईजी, मारी होड कोई थोड़ी करे जको। अरे, हावो तो हावो ही से, माँ तो माँ ही से, मारी होड कोई हावो नी वेवे। हाँ भाभी, बताओ, बापूजी की करे, ठीक है? अरे बाईजी, थारा बापूजी रो कोई केवूं है, वे तो कोई चुप ही नी रहे, हेंग दन बोलता रेवे, कोई ना कोई कन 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 करता रेवे। अरे भाभी, वे तो बूढ़ा है के जको थने ठा है, बूढ़ा मनकों रो न टाबरों रो एक ही स्वभाव वेवे जको वे तो बोले तो हमें कतरा दन रा पावणा है, थे तो सहन करो। हाँ, हाँ, सहन तो करनो ही से ने, केवे जको करने तो घालनो ही पड़ी, सेवा तो करनी ही पड़ी। हाँ भाभी, वा रखो। अरे बाईजी, रखो कोई, अरे मैं कोई केवूं थोने, अरे थारा बापूजी ने थोड़ा बहुत थे हमजावो, अरे थे केवो, कदी केवे खिचड़ी बनाओ, खिचड़ी बनाई ले जाइन देवे तो के थने खिचड़ी रो कुण कियो, थने तो दलियो बनाओ कियो। अरे दलियो बनाइन देवे तो के थने दलिया रो कुण कियो, मारे तो थोड़ा पुआ बना। अरे पुआ ले जावे तो के मारो उपेट बनाई दे थोड़ो। अरे थोड़ा थे हमजावो, थने ठा है, पराई जायो आयोड़ी है घर में, वो हम आजकल कुण अतरा हणे, मो तो पहला हण लेता, सहन कर लेता, अबे री विंदणियो नी हुणे। हाँ, हाँ भाभी, मैं हमजाऊँ बापूजी ने। हाँ बाईजी, थारे तो विंदणी काम करे ढूकी के। अरे भाभी, देण तो अटीस पड़े नी। अरे मारी विंदणी ने हुतो ने एक महीनो वियो है। अरे थे को बाकी मैं तो घोणी रा बल वेजियो फरूं अटनू अटनू, कना करूं, अणोरो करूं, कणोरो करूं। अरे लाडी सा तो कोई उठे ने काम नी करे। हाँ बाईजी, एम आजकल विंदणियो थोड़ी वेवे अलणी से। अरे भाभी, ठा कोनी है, आपणी टेम हेती नी, जण टेम 7 दन वेता न माथो धोता जणे ठेठ खेतों में घोड़ी लेन जावता न लाडू खोळा में घाल लेने पर जावती, वटे खावती। हैं? यूं कटे हवो, अतरी परेज रखावती न अतरी करती। ना अबे री बिंदणियो तो थे को बाकी 2-2 महीना वेवे, 3-3 महीना वेवे, जरे यूं केवी कोनी के मोर जापो खत्म वे गयो है। कोई करो बाईजी, हम टेम लार तो हालनो पड़े। वाह बाईजी रखो, मैं देखो वे बापूजी बुलाव रिया, एक तार हाका करे रिया है। अरे वणा ठा ई कोनी करे, आवे आवे तो वे तो एक तार हाका करबो इस करी। हाँ भाभी रखो। सासू जी, ओ सासू जी, थे थोड़ो बाबू ने लो ने, मैं काम करूँ जी, घरो काम पड़्यो है। अरे खोळा में लीधोड़ो जणे चुपचाप है ने नी जणे नीसो होणो तो रोवे रोवे। थे अने राख दो थोड़ी देर, मैं काम कर दूँ जी। अरे बीनणी, थने दिखे के नी दिखे? हैं? मैं अण सोरी ने लेने हुती ना, आला न टीना हुती है, हेंग रात रात आ तंग करे जको हुई कोनी वा। अरे सासू जी, अण गुड़िया ने तो दीदी कने होण दो ना, अने बाबू ने ले लो थोड़ी दूर, मैं काम करूँ ज्यो। अरे बीनणी, थने दिखे कोनी? हैं? आ मारी सोरी थोड़ी दूर नींद ले रही है, जण वास्ते मैं लेने बैठी हूँ। अरे अने अमार पलंग माथू, अमार खोळा माथी पलंग माथू होणी नी ना, रोवा ढूक जाई हुआ हुआ। अरे सासू जी, अनी आई हालत है। अरे सुबह री मैं एक तार राखूं और सुबह री कोई, मैं तो रात की हुती कोनी हूँ। एक तार रोवे ने मैं लेऊँ, अने रोवे ने लेऊँ। ते खोळा में ले लेन बैठी ने हेंग रात काढ़ी। ना मैं सुबह है तो वो रोवे रही हूँ एक तार। मैं की थोड़ी देर ले लो थे, मैं काम कर दूँ, कोई काम नी कीधो। आज तो हेंग रात बैठी रही, मारे तो कमर में हड़का ले रिया जोरदार। अरे बीनणी, हे मारी सोरी हुती है नी, जको थने सहन नी वे री, थने बर्दाश्त नी वे री है के ए बाईजी हुता क्यों? अरे बीनणी, मन तो हेंग ठा है, थारे दुखे उके कोई कोनी कमर। अरे आ मारी सोरी हुती नी, जणो थारो पेट दुखी रियो, थारी कमर दुखी री है। अरे सासू जी, तो दुखे जणी कियो, मैं अतरो दन तो नी कियो नी तोने, ने वो रोवी रियो सुबह रो, मैं करूँ कोई, मैं हाल रसोई में कोई काम नी कीधो। अरे उठी जणे करो रोवे, मैं ने रोते रोते ने काम कीकर करूँ यूं को। अरे बीनणी थने ठा है, अरे मैं दोई माँ बेटियो हेंग रात जागियो अण सोरी ने लेने, हैं, तू तो कमरा में आडो बंद करन हुई जाए, थने कोई ठा के मो जागती के नींद आड़ी थी। हैं, थारो कोई केवूं, मैं तो यूं केवूं, मार तो बेटो ही आई ने यूं नी देखे के जागे के नींद आयोड़ी। अरे सासू जी, ओई हेंग रात हुई कोनी बाबू। अरे रात रा 11 बजे आया था ने अणो सुबह जल्दी जावणो जको ये बारिश हुता के वो रोवे तो मन तो डिस्टर्ब है रियो, मैं तो बाहर हुई जाऊं, मैं के हुई जाऊं, बस बीजो का करूं। ए सासू जी, मैं तो हेंग रात ही हू नी सकूं, दिन रे भी नी हू सकूं, दिन रा घरो काम करनो रेवे। दीदी, थोंडा रात रा जागे दन रा हुई जाए। हाँ, मने ओइस ठा है नी, थारो पेट ओइस दुखे रियो, दीदी दन रा क्यों हुए? दीदी हुई कोनी। अरे बीनणी, मऊ दोई नी हमळे, देख, मैं अने खोळा में लेन बैठी हूँ, अने पलंग माथे होणे नी ना रोवा ढूकी, आ रोई तो मासो री नींद डिस्टर्ब हुई। मैं दोई दोई मैं की कर लेऊँ? तू यूं कर, अने रसोई में ले जा, रसोई में होण दीजे ने काम कर दीजे। अरे सासू जी, वो नी हुए रियो है। अरे मैं अठे गोदी में लीधोड़ी हूँ के जण टेम हूँ सुपेन, ज्यूं मैं नीचे होणू ने ज्यूं रोवण लागी। अरे बीनणी, थोड़ी धीरे बोल। अरे मारी सोरी अभी सूती है ना, बाबो ही हूतो अबार जाग जाई। अरे मैं तो यूं कहूँ, ज्यूं टाबरों री आदत पाड़े ज्यूं पड़े। अन थोड़ो घणो रोई जाई तो कोई फर्क नी पड़े, कोई फूल नी खरे। हाँ, ले जाई दे, हुआण दे न काम कर। अरे कोई व्यो भाभी, क्यों हाका करो रियो एक तार? हैं? थोड़ी दूर हूती नेसे हूँ तो हुआ नी दो। क्यों कांजर कुटो करो रियो एक तार? अरे भाभी, थोने कोई तकलीफ है? हैं? मैं आराम करूँ, थोने सहन वेवे कि नी वेवे, यूं कह दो मने। अरे दीदी, ओ बाबू घणो रोवे जण मैं सासू जी ने देवा ने आई, थोड़ी देर ले लो ने मैं काम करूँ ज्यूं। अरे ओ सोरो मने सुबह रो ही तंग करे रियो। अरे नीचे होणो ज्यूं रोवे जोर जोर हूँ। पाछो खोळा में लेऊं चुप रेवे। आज सुबह री मऊ कोई काम नी वियो। एक तार ने राखू रियो करूँ कोई। मैं क्यों सासू जी थोड़ी देर थे राख दो, मैं रसोई रो काम कर दूँ। अरे भाभी, एन सोरा रो क्यों बहानो करो? यूं कोनी थोरो तो मन ही कोनी काम करा रो। जण वास्ते अने लियो लियो फरो एक तार। अरे भाभी, मैं तो यूं केवूं, अने उसो ले लेन कतरीक दूर फरो। अरे टाबरो ज्यूं आदत नोको के ज्यूं पड़े, अने होणो न करो काम करो, रोटी नी बणाई आज? अरे दीदी, तो देण तो आई से नी, रोटी बणी कोनी अजे। अरे पापा जी अबार के दे रोटी लाओ तो मैं कोई ले जाऊं, जण वास्ते केवूं कने राखो थोड़ी दूर। अरे भाभी, गोदी री आदत तो थे इस घालो नी, हेंग दन ले लेन बैठो, जणा ने आदत पड़ी नी। अरे दीदी, अने 1 महीना टीको लागो नी, जण वास्ते बुखार आई गयो तो, जणो वो तो रोवे नी, जण अने लाई ने कुण तो गोदी में लेवे अने कुण अने राखे। अरे अने जटे होणो जटे हुतो रेवे अने हुतो हुतो रमे। ठा है, ओ मारो बाबू 1 महीना रो वियो। अरे होरो जी अजे तक अने गोदी में तका तक नी लीधो है। अरे बीनणी, थारा होरो जी घरे ज बैठ रे, हैं? हो कोम वे वणो रे, कणेक लेवे अने? अरे दीदी, सौ कोमों नी सोट सोड़ाई नी, होरो जी थोर तो बाबू ने राखे नी, अने क्यों नी लेवे? अरे भाभी, मने मारे दूजो ठा कोनी, थे थोर बाहर जाओ, मैं मारे हूँ रियो, मैं मारे नींद लऊ रियो थोड़ी दूर। अरे दीदी, मैं खुद ही हेंग रात जाग्योड़ी री, मैं तो खुद ही नी हूती हूँ। हैं, वो बाबू हुआ ही नी देत की करूँ हूँ? अरे बीनणी, थने हुआ हूँ कुण रोकी? हैं? थाकन को रात केरा वाला मैं काम करावो? थने होणो सीजे नी। अरे बाबू हुई के, जण टाइम रा फोन फसेड़ा खाओ। कनी कनी वातो करती रहे, एक तार कनी मारे फोन लगावन, कनी बेन ने फोन लगावन। हाँ भाभी, फोनो में तो वातो करो जण तो थोर कमर नी दुखे ने, थोर माथो नी दुखे ने, काम करो जण क्यों दुखे? हाँ बेटा, ने काम करे के जण टाइम हेंग दुखे, नी जण दुखे, वातो कर जण कोई नी दुखे। ए भाभी, मैं सुबह सुबह थोर कमरा में आई थी नी, जण टाइम रा ओ थोर बाबू हुतो तो थे फोन में वातो करता था। कणो वातो करता था? अरे दीदी, कतरा ही दिनों में मम्मी रो आज ही फोन आयो तो जण टाइम बात करती थी मैं। हाँ, जण टाइम रा बाबू हुतो जण टाइम रा काम कीधो वे नी तो हेंग घरो काम नी वर जातो। नी, अने तो बात करनी जरूरी वेगी नी। अरे बीनणी, नेना टाबरो री माँ ने तो यूं टेम काढ काढ ने काम करनो पड़े। हैं, मोर टाबर नी विया? अरे मोर की हवो राखती हेंग दन। अरे मोर टाबरो ने राखती ने घरो काम ही करती। ने थोर तो काम ही तो कोई है, हैं? गैस रो बटन दाबियो ने झट रोटी हाक वी जाए। हाँ, पाणी री मोटर चालू कीधी ने झट पाणी वी जाए, भरी जाए। कपड़ा री मशीन है, झट कपड़ा नोकिया ने बटन दबायो, कपड़ा धोवी जाए। अरे मोरो काम सब मैं हाथों करती वन टाइम। अरे सासू जी, दीदी रे नॉर्मल डिलीवरी हुई जको ये अतरे आराम करे ने मारे तो सीजर वियो ने मारे कमर ने पग ने हेंग दुखी रिया है। अरे भाभी, थोरो क्यों पेट दुखे? नॉर्मल वी तो थोने ठा है, मैं हावरा में काम कतरो करती, ने थे कोई काम करता जको थोरे सीजर वेणो पड़ियो। हाँ तो सासू जी, मैं केवू रियो थोने के थे बाबू नी राखो नी, तो मैं मार लेन बैठी हूँ बाबू ने। क्यों रोवणो, मैं मार नी रोवणो बाबू ने हेंग दन। ना मैं रोटी हाक रो करो काम थे देख लीजो। अरे भाभी, थे कोई कोरिया हो, थने ठा पड़े के नी पड़े? अरे मम्मी खाणो बणाई अण उम्र में। अरे बीनणी, थने थोड़ो घणो ठा पड़े के नी पड़े? अरे मारा गोडा ने कमर ने कतरी दुखी री है। हैं, मऊ कोई खाणो नी बणाई, बणाई दे जा। हाँ तो सासू जी, थे बाबू ने राखण तैयार ही कोनी, तो मैं कीकर बणाऊं? मऊ नी बणे। अरे मम्मी, मैं आराम करूँ नी, जण वास्ते भाभी रे मन नी भावे, जण वास्ते वे चिड़े रिया एक तार। अरे बेटा, थने कुण केवे? तू थार रे, थार पीर है, रहीस के? हाँ, कर आराम कर। थे अपर वीडियो ने लाइक कर दीजो, सब्सक्राइब कर दीजो, ने कमेंट करने बताईजो। देखो, हाउजी ने यूं करनो सीजे कि नी करनो सीजे? हाँ, दोईती तो अतरी वाली लागे, ने पोतो जो खारो जहर लागे, आखिर में बुढ़ापा में पोतो इस लोटो बन देवेला सासू जी।